आपण एक महाराज, विठ्ठल महाराज आणि आपण सुभाषसिंग राठोड भिया गंधाळेती नाम सांभळतो, टू टाइम भळे जाऊन। मोदल फर्स्ट टाइम आता गुडी ओपन दाड़ भळोचो, आज भळोचो, फिर भी भियान भी सेन राम राम। तो वास्तवंगा म तो तेलंगाना स्टेट मार, तेलंगाना स्टेट ती मार एक company Vinayak outsourcing agency man power, कम से कम एक 6000 एम्प्लॉय मध्ये काम करत, ज्यादा से ज्यादा हैदराबाद, तेलंगाना मध्ये। तो असल येत आर काय कारण कतो मार भी एक सरे कतरे भी धन रेद, मन रेद, कतरे भी करोड़पति भी रेद, मनक्यार एक आपत्ति आव जेर पछ केती वो कोनती, कम से कम मार एक प्रॉब्लम गुरिंची दादापुगा एक 15-16 भक्तेन गुजारा चुका, 15 ती 16 भक्तेन। तो कलकत्ता, चेन्नई, पूरा टोटल कत्ता फरो फरोचु। लास्ट मा एक तांडे मा हनु एक झाड़े कन रोतो बेटो ना, एक बाई मन अड्डम आई केरा। भिया काय होत, आवड़ा आपला गाड़ी घालेन बेटो छी, एकलो रोतो बेटो छी केना। हनु बाईन को केरा, हनु प्रॉब्लम छ केना, वो बाई एक दारी बताई। काय छे भिया, कोरगी तांडे मा महाराज रत, तोन काय भी प्रॉब्लम रतो, कंपल्सरी तोन कत भिया तो बारा पड़े अवसरम छे केना, वो बाईर वात मानताने, फर्स्ट म न मार मिसेस दोई कोरगी चरण येते आता, जेते महाराज भी, आज पछ भी बाधा पड़तो भी, महाराज काय को कतो, विठ्ठल नायक बाधा पड़े काय अवसरम छे, तोन एक मंची दारी वतावूचु, वो दारी प्रकारम तोन सक्सेसफुल होत, तू एक हफ्ते आए ते माने, नेक्स्ट टाइम भी तू कंपल्सरी आची कोच काबट्टी, जेर पछ महाराज कूकू केतो गोचको, नू नू ओतो गोच, जेर।